अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां इलियास तरी तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल थर थाट। अॼु असीं ॻाल्हाईंदासीं सिंध जे अमन अमान जी सूरत हाल ते त आख़िर इहे कहिड़ा सबब आहिनि जो सिंध जे अंदरि अमन अमान जी सूरत हाल हर ईंदड़ ॾींहुं ख़राबु थींदी थी वञे। दहशतगर्दी जा वाक़िया, धाड़नि जा, चोरियुनि फुरनि जा वाक़िया शहरी महफ़ूज़ न आहिनि, ॻोठाणा महफ़ूज़ न आहिनि। कचे जा धाड़ेल पंहिंजनि कारवाइनि खे उरूज ते पहुचाए चुका आहिनि। सिंध में किथे बि को पुलिस जो कंट्रोल नज़र नथो अचे ऐं सिंध हुकूमत ख़ामोश तमाशाई बणियल आहे। हिन जा खोड़ सारा कारण थी सघनि था, उन ते तफ़सीली ॻाल्हाईंदासीं मुख़्तलिफ़ वीडियोज़ में, पर अॼु असीं ॻाल्हाईंदासीं पर्टिकुलरली ख़ासि तौर ते ॿिनि अहम इशूज़ ते। हिकिड़ो त सिंध जे इंतिहाई बहादुर दलेर ऐं पंहिंजे वक़्त जे इंतिहाई महिनती जाखोड़ी किरदारु ऐं सहाफ़त में पंहिंजे प्रोफेशन सां सचाई ऐं ख़ुलूस सां कमु करे नालो कमाईंदड़ शहीद जान मोहम्मद महर जे क़त्ल केस जे बाबति, जंहिंखे केतिरो ई वक़्तु गुज़री वियो आहे पर अञा ताईं कातिल गिरफ़्तार न आहिनि थिया। उहे कहिड़ा कारण आहिनि जो शहीद जान मोहम्मद महर जा कातिल गिरफ़्तार न आहिनि थिया? ऐं ॿिए तरफ़ सिंध जी नियाणी प्रिया कुमारी जेका गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां उन वक़्तु अगवा कई वई जॾहिं हूअ करबला जे शहीदनि जी यादि में लॻल सबील ते ईंदड़ मोमिननि खे पाणी पीआरे रही हुई त खेसि यरगमाल बणायो वियो ऐं अगवा कयो वियो, जेका केतिरा ई साल गुज़रण बावजूदि बाज़ियाब थी न सघी आहे। खोड़ सारा इशूज़ आहिनि सिंध जे अंदरि। अॼु बि इन्हनि ॿिन्ही वाक़िअनि खे जेकॾहिं तव्हां साम्हूं रखंदो त यकीन था इहो तव्हां तय करण में हक़ बि जानब हूंदो ऐं तव्हां सम्झी वेंदो त सिंध में अॼु बि भोतार कल्चर, वॾेरको, जागीरदाराणो ऐं सरमाएदाराणो कल्चर केतिरो पावरफुल आहे जो रियासत ऐं उन जा कारंदा, ख़ासि तौर ते इंतिज़ामिया, सिंध जो IG जंहिंखे अञा ताईं इहो पतो न आहे त शहीद जान मोहम्मद महर जो कातिल किथे आहे। उहो IG ग़ुलाम नबी मेमण, जंहिंजे मुतलिक़ सिंध में इंतिहाई अहम तासुर रहियो आहे त हूअ हिकु महिनती ऐं सुठे ऑफिसर जे तौर ते मञता रखे थो, पर अलाए छो हूअ इन्हनि ॿिन्ही वाक़िअनि में इन्वेस्टिगेशन करे ऐं उन जे जा पेरा खणी उन्हनि ताईं पहुचण में कामयाबु न आहे थियो। ख़ासि तौर ते शहीद जान मोहम्मद महर जे कातिल जी गिरफ़्तारी जे लाइ फेडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट खां वठी हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट ऐं कराची यूनियन ऑफ जर्नलिस्ट तोड़े सॼी सिंध जे सहाफ़ियुनि, प्रेस क्लबनि जे आॾो केतिरा ई ॾींहं एहतजाज जारी रखियो आहे ऐं अञा ताईं उहे एहतजाज कंदा था रहनि त इंसाफ़ कयो वञे, सिंध जे हिकु बहादुर सहाफ़ी जे कातिलनि खे वाइखो कयो वञे। इन साज़िश में केरु केरु मुलवस हुयो उन्हनि खे वाइखो कयो वञे, पर को बि रिज़ल्ट न आहे। ॿिए तरफ़ ताज़ो ई IG सिंध ग़ुलाम नबी मेमण इहा स्टेटमेंट ॾिनी आहे त जल्द ईंदड़ कुझु ई ॾींहंनि में शहीद जान मोहम्मद महर जे कातिल खे गिरफ़्तार कयो वेंदो ऐं प्रिया कुमारी जे हवाले सां बि उन्हनि चयो त जल्द अवाम खे ख़ुशख़बरी मिलंदी। पर अवाम छा सम्झे? छा इहे आसरा त न आहिनि? इहे ठला आसरा जेके जीअं सियासतदान कूड़ियूं स्टेटमेंट्स ॾेई अवाम खे मुतमिन कंदा आहिनि, बिल्कुलु इन अंदाज़ जी इहा स्टेटमेंट त न आहे। जेकर ई न आहे त प्रैक्टिकली पुलिस खे हरकत में अची शहीद जान मोहम्मद महर जे कातिलनि खे गिरफ़्तार करणु घुरिजे। साॻिए वक़्त ते प्रिया कुमारी किथे यरगमाल आहे, कहिड़े भोतार जी हवेली जे कंहिं कुंड में उहा मासूम नियाणी पंहिंजे मिटनि माइटनि पंहिंजी अमड़ खां मिलण जे लाइ हंजूं हारे पई ऐं उनजी अमड़ जेका सिंध जे इंतिहाई अहम सियासतदाननि जे मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि ताईं पहुती आहे ऐं हूअ सिंध हुकूमत जे जंहिं बि नुमाइंदे सां मिली आहे उन हंजूं हारे सिर्फ़ु इहो ई चयो आहे त सदुस त कंहिंसां का बि दुश्मनी न आहे, बसि मूंखे मुंहिंजी प्रिया कुमारी बाज़ियाब कराए ॾियो। पर मजाल आहे जो सिंध हुकूमत इन हवाले सां को नई ख़ुशख़बरी या बहितर रिज़ल्ट ॾेई सघी हुजे। सिंध जे SSP अमजद शेख खां वठी मुख़्तलिफ़ SSPs ऐं मुख़्तलिफ़ इंतिहाई अहम तरीन अमलदारनि तोड़े हुकूमती कारंदनि यकीन दहानियूं ॾियारियूं आहिनि, बार बार चयो आहे, मुख़्तलिफ़ प्रोग्राम्स में सहाफ़नि जे सवालनि जा जवाब ॾींदे उन्हनि खे यकीन ॾियारियो त जल्द प्रिया कुमारी खे बाज़ियाब करायो वेंदो, पर रिज़ल्ट ज़ीरो। इन मां साबित थो थिए त सिंध केॾो ख़तरनाक क़िस्म जी दहशतगर्दी बदअमनी जे वर चढ़ियल आहे जो इहे ॿ इंतिहाई हाई प्रोफाइल केस बि अञा ताईं
पुलिस सर्च नाहे करे सघी त पोइ सिंध जो ॿियो अवाम कश्मीर, कंदकोट, ठुल, जैकबाबाद, लाड़काणो, हैदराबाद, कराची में कीअं गुज़ारींदो हूंदो। ॿाराड़े जे ॻोठनि में माण्हू पंहिंजी ज़िंदगी कीअं गुज़ारींदा हूंदा, तव्हां तसवर करे सघो था। असीं सम्झूं था त फौरी तौर ते इन हवाले सां सिंध हुकूमत खे हरकत में अचणु घुरिजे ऐं पुलिस खे हाई प्रोफाइल लेवल जो कोई एक्शन या ऑपरेशन करे इन्हनि ॿिन्ही वाक़िअनि जा जेके बि ज़िम्मेदार जवाबदार आहिनि उन्हनि खे वाइको करे आवाम जे आॾो आणे ऐं मासूम प्रिया कुमारी खे संदसि वारसनि जे हवाले करण सां गॾु शहीद जानमुन बैर जे वारसनि खे इंसाफ़ ॾियारणु घुरिजे। अॼोकी इन वीडियो में एतिरो ई। मिलंदासीं कंहिं ॿी वीडियो में। तेसिताईं इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।